आज हम एगो गांव के रहस्य बतावे जाते इतना खूबसूरत गांव के वो गांव के रहस्य सुन के तो हम लोग माने तंग बजे बैगन वो माने हमरा हमरा गांव के 2-4 किलोमीटर दूरी पर बाबू वो गांव में अगर पढ़ल लिखल आदमी चल जाए तो सोचा कि वो गांव से विद्वान बने काहे वो गांव इतना शिक्षित बा वो घर घर के वो गांव के घर के लड़का शिक्षित बा जानता के राजा होटल अगर फेरी वाला चल गए तो गांव में जरा जाना मेहरादू तो नहीं सामान लेवे कोई तो फेरी वाला करू कहियो सा ए रुके भाई हई ले ले बनी या तो हम तन देखाई नहीं लेवे करई तो करू कहियो सा आ लुका के ओके देखियो सा पूरा कपड़ा लाता छितरोइयो सा ओकरा बाद से ऐसा ऐसा दाम बतइयो सा ने तू करियो सा आ लेबो ना करियो सा सोच लो ओकरा बाद से वो आदमी के 2-4 गो गायबो हो जाए ओइ जब बैठले बैठले उ देखावत रहन तो 2-4 गो घिटा बा ये से कोनी है तू गांव से वो राजा व्यापारी राजा बन के निकल ओकरा बाद से रोत गिरला भाई अपना चल जाइलु फिर वो गांव में जाए के नाम लेना शिक्षित आदमी काहे वजह से बुर्बक बन के लौट जाला काहे से वो गांव में मर्दाना लइका फैका मेहरारू लइकी सब माने शिक्षित बाड़ी जे शिक्षित जाला ना वो लोग से बहुत ज्यादा शिक्षित बाड़ी से ये से शिक्षित आदमी बुर्बक वजह से बन के वो गांव से लौटे के पड़े जानलो ठीक बा वो गांव के मेहरारू ता लइकी अगर मनिहारी दुकान पर चल गेली सब भाई एगो के सामान लेवे करे एगो अंगूठी लेवे करे ना तो 8-10 गो जइयो मनिहारी दुकान में आ निकलोइयो तो हौ कई हौ निकालो एगो कई हौ निकालो आ लेवे करे एके गो के मगर निकलोइयो तो अलग-अलग सामान ठीक बा उ बेचारा का करो अकेले एने निकालता ओने निकालता तो 10-5 गो अंगूठी गायब ई से उ गांव बहुत माने शिक्षित गांव आ ये गौरीयो गांव के खासियत है भाई अमेरिका पाकिस्तान बढ़लो न केतनो अपना के लड़ाकू बढ़लो वो गांव में सोच रो गांव से ना जीती लोग काहे से कि वो गांव में ना सब पहले मेहरारू में आर्मी में रहलिए आर्मी में सब रिटायर हो गए बड़ी सा जीतबे ना करियो ठीक बा ना इंडिया वाला ये लोग कैसे निकाल दलस ना बहुत मैं झूठों के माने झूठों के कोनो ना कोनो देश से झगड़ा करस तो सब वो गांव में सब आर्मी वाला बाड़ी से हां कोई पाकिस्तान आई और जाना कोनो देश चाइना वाना लड़ा निकल सब ठीक बा माने हमार गांव तो माने हमार गांव बहुत अच्छा गांव है ठीक बा हमार गांव ओकरा से लाख दर्जा अच्छा बा हमारा गांव में ई तू काम लेके ठीक बा ना अगर तोहू लोग के अगल बगल में ऐसा गांव हो तो कमेंट में बताइयो लो तनी वीडियो अच्छा लागो तो वीडियो को शेयर करियो ठीक बा मिलत नहीं फिर अगला वीडियो।